महफिल हम सजाएंगे, आपकी महफिल हम सजाएंगे, आपकी महफिल हम सजाएंगे। प्रस्तुत है, लीजिएगा। सावन के रात बरेला जोगनी, सावन के रात बरेला जोगनी, तोर रूप बरे हे, जड़े हे मोहिनी, तोर रूप बरे हे, जड़े हे मोहिनी। मंतर मारे, मया के कारे, आरे, आरे, आ। मंतर मारे, मया के कारे, आरे, आरे, आ। कर दे हो टोना, कर दे हो टोना, तैं मोर मन मोहना बन के आ रे आ, तैं मोर मन मोहना बन के आ रे आ। फूले हे तोरा मया मा मोजरा। फूले हे तोरा मया मा मोजरा। घर बन होगे बररी। मन तोरे तीर आए, घर बन होगे बररी। मन तोरे तीर आए। मंतर मारे, मया के कारे, आरे, आरे, आ। मंतर मारे, मया के कारे, आरे, आरे, आ। कर दे हो टोना, कर दे हो टोना, तैं मोर मन मोहने बन के आ रे आ, तैं मोर मन मोहने बन के आ रे आ। बरसे रे बादर मारे झकोर, बरसे रे बादर मारे झकोर, मोर मन के चिरैया ले डारे जीव मोर, मोर मन के चिरैया ले डारे जीव मोर। मंतर मारे, मया के कारे, आरे, आरे, आ। मंतर मारे, मया के कारे, आरे, आरे, आ। कर दे हो टोना, कर दे हो टोना, तैं मोर मन मोहना बन के आ रे आ, तैं मोर मन मोहना बन के आ रे आ। तैं मोर मन मोहनी बन के आ रे आ। तैं मोर मन मोहना बन के आ रे आ। तैं मोर मन मोहनी बन के आ रे आ। तैं मोर मन मोहना बन के आ रे आ। चलो, राम ने धनुष तोड़ा तो सीता दौड़ी चली आई। राम ने धनुष तोड़ा तो सीता दौड़ी चली आई, भगवान श्री कृष्ण कन्हैया ने बंसी बजाया तो राधा दौड़ी चली आई, अर्जुन ने बाण चलाया तो द्रौपदी दौड़ी चली आई। और ईमान से यार, इतने अच्छे प्रस्तुति पर आप लोगों ने ताली क्यों नहीं बजाई? इतने अच्छे प्रस्तुति पर आप लोगों ने ताली क्यों नहीं बजाई? आओ दाई हो, बहुत ही प्यारा सा गांव, आपके गांव सिंधौरी खुर्द। और आपके गांव में हमला प्रथम बार आए के मौका मिलिस, बहुत ही मया दुलार आप सबो दर्शक दीर्घा के हमला मिले हे। वैसे छत्तीसगढ़ अंचल में हमन बहुत अकन गांव में प्रस्तुति दे हन, लेकिन आपके गांव वाकई में लाजवाब गांव हे। तेकर सेती कहे भी जाथे कि नीम के पेड़ का जैसा हमने छांव नहीं देखा, कि नीम के पेड़ का जैसा हमने छांव नहीं देखा, केवट के नाव जैसा हमने नाव नहीं देखा। और छत्तीसगढ़ में हमने बहुत से गांव घूमे हैं साथियों, मगर सिंधौरी खुर्द गांव जैसा हमने गांव नहीं देखा, सिंधौरी खुर्द गांव जैसा हमने गांव नहीं देखा। और आवन मात्र दो प्रस्तुति आप सबके बीच में अउ होय बर जाही, ओकर बाद आप जम्मो झन ले हम सादर विदा लेबो। एक बार आयोजक परिवार ला मैं और कोटि कोटि धन्यवाद ज्ञापित करत हों। समस्त दर्शक दीर्घा ला माँ जगत जननी, माँ जगदम्बा, माँ भवानी के ए पावन त्योहार नवरात्रि पर्व के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे, हार्दिक शुभकामनाएं हे। आओ दाई हो, एक मया पीरित के गीत के संग पुनः जोड़े के प्रयास करहूं और बहुत ही सुघर अकन गीत मन झुमर झुमर जाए, ये गीत के संग आप जम्मो झन ला यात्रा कराथन हमर फुलवारी दौना परिवार के आगामी प्रस्तुति के संग। तो चलिए प्रस्तुत करते हैं कि हेलो। अजी गलत है वो लोग जो प्यार को बदनाम करते हैं, कि अजी गलत है वो लोग जो प्यार को बदनाम करते हैं, और प्यार तो वह पवित्र रिश्ता है साथियों, जिसे भगवान भी सादर प्रणाम करते हैं, जिसे भगवान भी सादर प्रणाम करते हैं। इन्हीं भावनाओं के साथ लीजिए प्रस्तुत करते हैं छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक रिकॉर्डिंग संस्था की अगली गीत मन झुमर झुमर जाए, ये गीत के संग। कइसे छूटही जनम जनम गठजोड़ हे। छूटे संग ना जब जावां जग छोड़ के। मन मीत के गीत ला गा के। मन झूमर झूमर रहि जाए, मन झूमर झूमर रहि जाए। कइसे छूटही जनम जनम गठजोड़ हे, कइसे छूटही जनम जनम गठजोड़ हे। मन मीत के गीत लगा के, मन मीत के गीत लगा के, मन झुमर झुमर रहि जाए, मन झुमर झुमर रहि जाए, मन झुमर झुमर रहि जाए, मन झुमर झुमर रहि जाए। छूटे संग ना जब जावां जग छोड़ के, छूटे संग ना जब जावां जग छोड़ के, मन मीत के गीत लगा के, मन मीत के गीत लगा के, मन झुमर झुमर रह जाए, मन झुमर झुमर रह जाए, मन झुमर झुमर रह जाए, मन झुमर झुमर रह जाए। खुले अटारी के, मन के दुआरी के, सपना अउ सिंगार ले हाथ ले। 16 समारी म पूजा के थारी म दिया ना हे जले तोरे आस ले। महल अटारी के, मन के दुआरी के, सपना अउ सिंगार ले हाथ ले। ये मेरा श्याम दूर हाय, ये मेरा श्याम दूर हाय, मन तरस तरस रह जाए, मन तरस तरस रह जाए। मन झुमर झुमर रह जाए, मन झुमर झुमर रह जाए। मोर दिल के देवी, तोला बंदाऊं, जस गाऊं मैं। हे मोर मालिक, सुख बसे सरग के पाँव में। रंग रूप ले सुध बिसराए, रंग रूप ले सुध बिसराए। मन बिरह ले मर मर जाए, मन बिरह ले मर मर जाए। मन झुमर झुमर रह जाए, मन झुमर झुमर रह जाए। ये फुलवारी के बन के तैं माली रे, सातों रंग सजा ये पीरित ले। फूले बैजंती मोरे लाजवंती, मैं जिंदगी गे हूँ हार, तैं जीत ले। ये फुलवारी के बन के तैं माली रे, सातों रंग सजा ये पीरित ले। फूले बैजंती मोरे लाजवंती, मैं जिंदगी गे हूँ हार, तैं जीत ले। ये बेला तोर अंग लग जाए, ये बेला तोर अंग लग जाए। मन अरझ अरझ रह जाए, मन अरझ अरझ रह जाए। मन झुमर झुमर रह जाए, मन झुमर झुमर रह जाए। कइसे छूटही जनम जनम गठजोड़ हे। छूटे संग ना जब जावों जग छोड़ के। मन मीत के गीत लगा के, मन मीत के गीत लगा के। मन झुमर झुमर रह जाए, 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 मन झुमर झुमर रह जाए। क्या आवाज है, क्या गीत है, पर आप लोगों के हाथों में ताली नहीं, इस बात का गम है कि क्या संगीत है, क्या गीत है, पर आप लोगों के हाथों में ताली नहीं, इस बात का गम है। फुलवारी दौना परिवार के कलाकार मन डांस करत रहिस हे, मोबाइल में वीडियो बनाइस ओ दे गुड्डी, फुलवारी दौना परिवार के कलाकार मन डांस करत रहिसे, मोबाइल म वीडियो बनाइस ओ दे गुड्डी। अब इतना सुंदर प्रस्तुति, ईमान से ताली नहीं बजाहू नहीं, त समय से पहिली हो जाहू बुढ़ा अउ बुढ़ी, समय से पहिली हो जाहू बुढ़ा अउ बुढ़ी। चलो एक बार जोरदार ताली। और संगे संग हमर आयोजक समिति के एक विशेष फरमाइश गीत हे, होली गीत। और होली गीत के साथ ए मंच ले हम सादर विदा लेबो। निवेदन हमर छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक रिकॉर्डिंग संस्था के तमाम कलाकार साथी मन से, होली गीत के संग आज के ए कार्यक्रम ला हम अंतिम प्रस्तुति, अंतिम पैगाम, अंतिम पड़ाव की ओर ले चलबो। तो निवेदन हे, छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक रिकॉर्डिंग संस्था के अंतिम गीत आपके नाम रखे बर जात हन। और एक बार आप सबके उज्जवल भविष्य के कामना करत, माँ जगत जननी, माँ जगदम्बा आप सबको खुशी रखें, आप सब फूलों की तरह मुस्कुराते रहें। इसी शुभ भाव के साथ कि वक्त नूर को बेनूर कर देता है, कि वक्त नूर को बेनूर कर देता है, थोड़े से जख्मों को नासूर कर देता है। कि वक्त नूर को बेनूर कर देता है, थोड़े से जख्मों को नासूर कर देता है। कौन चाहता है सिंधौरी खुर्द के दर्शक दीर्घा से बिछुड़ कर रहना, मगर क्या करें साथियों, वक्त सबको मजबूर कर देता है, वक्त सबको मजबूर कर देता है। और आवन आज के अंतिम गीत, अंतिम प्रस्तुति होली गीत के संग आप जम्मो झन ला जोड़े के प्रयास करहूं। काबर के हमर फुलवारी दौना परिवार के प्रस्तुति और लगातार जे दिन ले माता रानी के आगमन होए हवय, स्थापना दिवस से लेकर लगातार 5 तारीख तक के कार्यक्रम छत्तीसगढ़ अंचल के विभिन्न जगह में हमर कलाकार मन ला आप जैसे दर्शक दीर्घा के आशीर्वाद ले प्रस्तुति दे के सौभाग्य प्राप्त होए हे संगवारी हो। तो आवन यही मया दुलार बनाए रखो। और एक और निवेदन कर देंव, हमर फुलवारी दौना परिवार के कार्यक्रम ला इंस्टाग्राम फुलवारी दौना ग्राम तमोरा के माध्यम से सर्च कर सकथो, जेमे नवा नवा गीत, नवा नवा वीडियो हमन इंस्टाग्राम में डलात रहिथे। फुलवारी दौना के प्रस्तुति ला आप मन इंस्टाग्राम, यूट्यूब चैनल के माध्यम से भी देख सकथो, सुन भी सकथो। तो आवन इही भाव के साथ चलो एक बार भगवान श्री कृष्ण कन्हैया की जोरदार जयकारा, माता राधा रानी की जोरदार जयकारा के साथ अंतिम प्रस्तुति एक प्यारा सा होली गीत के संग जोड़े के प्रयास करबो। प्रेम से बोलो कृष्ण चंद्र भगवान की, प्रेम से बोलो श्री राधे राधे। आधा मन उठात हे, आधा मन ला हमला का करे बर हे कहात हे। निवेदन हे, सब झन ला उठाना हे। जय बाबा रामदेव। अउ सब झन हाथ ला ऊपर डहर अइसे टांग देव। निवेदन हे, सब ला टांगना हे। प्रेम से बोलो श्री राधे राधे। प्रेम से बोलो कृष्ण चंद्र भगवान की। चलिए, इस प्रस्तुति के बाद मंच से विदा पाकर जाएंगे हम आउटगोइंग की तरह। इस प्रस्तुति के बाद इस मंच से विदा पाकर जाएंगे हम आउटगोइंग की तरह। आप लोग हमें और बुलाएंगे इनकमिंग कॉल की तरह। और आप समस्त दर्शक दीर्घा को एवं आयोजक समिति को हम कभी नहीं भूलेंगे दूरदर्शन चैनल की तरह। बस आप लोग हमें याद करते रहेंगे, लाइफ टाइम रिचार्ज की तरह आप लोग हमें याद करते रहेंगे, लाइफ टाइम रिचार्ज की तरह। इसी भाव के साथ लीजिए अंतिम प्रस्तुति, एक प्यारा सा होली गीत आप सबके नाम, लीजिएगा। कोई झन उठहू, हाँ, मत उठो कथों। एक गाना अउ हमर आयोजक परिवार के विशेष माता रानी के एक वंदना गीत के संग, भक्तिमय गीत के संग एक कार्यक्रम ला समाप्ति करबो। तो आवन, राजनांदगांव म बिराजे ओ माता काली ला वंदन करत, नमन करत, जइसन ढंग ले माँ जगत जननी के स्तुति वंदना करके हम कार्यक्रम ला शुभारंभ करे रहेन दाई हो, ओइसने माँ काली मैया ला, माँ दुर्गा मैया ला नमन करत आज के ए कार्यक्रम ला इही मेर विराम करबो। अंतिम गीत आप सबके बीच में होय बर जात हे। तो चलो कि मैं बंदत हंव संबलपुर के समलाई ला, तो मैं बंदत हंव रतनपुर के महामाई ला, कि मैं बंदत हंव संबलपुर के समलाई ला, तो मैं बंदत हंव रतनपुर के महामाई ला, मैं बंदत हंव डोंगरगढ़ के बमलाई ला, तो मैं बंदत हंव रायगढ़ के बूढ़ी दाई ला, मैं बंदत हंव रायगढ़ के बूढ़ी दाई ला। चलो एक बार, सिर्फ एक बार, ठीक है, माता रानी के जोरदार जयकारा लगाना है। एकर बाद तुमन ला मैं लगाए नहीं कहंव, अउ हो सके अगर कार्यक्रम बने लागिस होही तो एक बार अउ जोरदार ताली बजा देव। आप जम्मो झन ले निवेदन है। अउ बिल्कुल एक बार मैं आयोजक परिवार ला अउ नमन करत हंव, जेमन बढ़िया भैया मन सुबह फोन करिन, भैया आए दिन पानी गिरत हे, है ना। और वाकई में कई जगह अभी नवरात्र के पावन बेला में हमर मन के कार्यक्रम एको ठा कैंसिल नहीं होय भाई, मैं बता देत हूँ। अवैया 22 तारीख से चालू है लगातार। कल हमर प्रस्तुति गुजरा अउ खल्लारी में रहिस हे, लेकिन पानी के स्थिति में देखन ते कार्यक्रम नहीं होही का, अइसे कहा। लेकिन दर्शक दीर्घा के ऐसे मया दुलार मिलिस दाई हो कि कार्यक्रम जेन हमार फुलवारी दौना के जेन कॉमेडी अभी देखत रहे हो, ओ ह आधा दूर तक गे रहिस, अउ ऐसे लाइन गोल होइस नहीं, 3 बजे तक आबे नहीं करिस। हाँ, पानी तलक गिरे, 3 बजे तक लाइन आबे नहीं करिस, सामान ल कैसे जोरन, अबक तबक बैठे रहन, का करबो। लेकिन आज माता रानी के अति कृपा होइस, जैसे हमन हमर गांव निकले, रज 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 फेर चालू। हाँ, जस्ट हमर गांव निकले, पानी फेर चालू हो गए। हम भैया कर फोन करबे नहीं करन। हाँ, हमर गांव पानी गिरत हन, कही तान मत आओ जी, अइसे कही दी के नहीं करें। कुरुद के आत ले मौसम ला देखे, फेर आधा बीच में पानी, आधा बीच में फेर छोड़ दे रहा है। कुरुद के जस्ट आगे निकले हैं, एको कन पानी नहीं। मैं कहूँ ठीक लगिस भैया, पानी नहीं गिरत हे। इहाँ आते भा सामान ला उतारेन गाड़ी ले, भैया मन ला कहेन, हमन जल्दी चालू करबो भैया, काबर मौसम खराब हो जाए। तुरंत मेकअप करे चालू करी, अउ जैसे मेकअप होई चाहत हो, आप मन के सहयोग या आयोजक परिवार के अगर सहयोग मिलतिस तो कार्यक्रम अउ बहुत जल्दी चालू हो सकत रहिस, लेकिन समय के अनुरूप सब बहुत बढ़िया। आज ए पावन गांव सिंधौरी खुर्द में पूर्ण रूप से कार्यक्रम सफल होइस। एकर बर आप सब ला एक बार पुनः नमन करत आवन आज के अंतिम प्रस्तुति आप सबके बीच में होय बर जाही, है ना, कि नींद में ख्वाब अच्छे लगते हैं, फूल में गुलाब अच्छे लगते हैं। नींद में ख्वाब अच्छे लगते हैं और फूल में गुलाब अच्छे लगते हैं। आने वाले साल में हम लोग और आएंगे, क्योंकि आप लोगों की प्रस्तुति देखने का अंदाज अच्छे लगते हैं, आप लोगों के प्रस्तुति देखने का अंदाज अच्छे लगते हैं। चलो एक बार प्रेम से बोला दुर्गा मैया की, प्रेम से बोला जयकारा शेरा वाली दा साचे दरबार की। प्रस्तुत है, लीजिए। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई, भर कपारा ला महकाए काली माई। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई, भर कपारा ला महकाए काली माई। महिमा तोरे गावत हवन काली माई, आशीष देबे हम सबला काली माई। महिमा तोरे गावत हवन काली माई, आशीष देबे हम सबला काली माई। भर कपारा, भरकापारा, भरकापारा ला महकाए काली माई। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई। भरकापारा ला बसाए काली माई। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई। पुरखा मन के मुख ले सुने हन तरिया चले तैं आए, घास फूस के मड़वा छवा के आसन तोर बनाए। आसन तोर बनाए हो दाई, आसन तोर बनाए। तोर परताप ले तोर भगत मन मंदिर सुघर बनाए। चारों कोती तोर दरस करैया तोरे दुआरी मा आए। तोरे दुआरी मा आए हो दाई, तोरे दुआरी मा आए। बसे हावस सबके मन मा काली माई, पड़े हावन तोर शरण मा काली माई। भरकापारा, भरकापारा, भरकापारा ला महकाए काली माई। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई। भरकापारा ला बसाए काली माई। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई। तोर नाव के मेला भराथे दाई तोर अंगना मा, मड़ई निशानी घुमरे माता बाजा सेवक हे संग मा। बाजा सेवक हे संग मा दाई, बाजा सेवक हे संग मा। घंटा घंटी शंख हा बाजे दाई तोर भुवन मा, रुच मुच कर सिंगार भवानी छाए हवस नैनन मा। छाए हवस नैनन मा दाई, छाए हवस नैनन मा। पूरा करथस सबके कामना काली माई, बरसाए सब पर मया ला काली माई। भरकापारा, भरकापारा, भरकापारा ला महकाए काली माई। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई। भरकापारा ला बसाए काली माई। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई। चैत कुवार परब डुबाथे, जोत जले नवरात्रि। जगमग जगमग भुवना चमके, धूम धूप महमाती। धूम धूप महमाती हो दाई, धूम धूप महमाती। दूनों बेरा म होवत आरती, सकलाए नर नारी। नौ दिन ले जस महिमा गाथे, सेवक आती जाती। सेवक आती जाती हो दाई सेवक आती जाती। बिंदु महिमा हा बखाने काली माई, सोहिल के लाज लाज रखना काली माई। भरका पारा, भरका पारा, भरका पारा ला महकाए काली माई। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई। भरका पारा ला बसाए काली माई। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई। महिमा तोरे गावत हवन काली माई, आशीष देबे हम सबला काली माई। महिमा तोरे गावत हवन काली माई, आशीष देबे हम सबला काली माई। भरका पारा, भरका पारा, भरका पारा ला महकाए काली माई। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई। भरका पारा ला बसाए काली माई। नांदगांव मा तैं हा बिराजे काली माई। सभी कलाकार मंच में रहेंगे। निवेदन फुलवारी टांडा परिवार के सभी कलाकारों से, क्योंकि आयोजक समिति एक साथ आप सबको इस मंच से विदाई प्रदान करना चाह रहे हैं, तो मेरा विशेष आग्रह। और चलो एक बार जोरदार ताली दाई हो, और सबला एक बार पुनः बहुत बहुत धन्यवाद देवत, छोटे छोटे लइका मन के प्रस्तुति ये मंच में रहिस, अपन मया दुलार बनाए रखहू ये भाव के साथ कि बड़ निक लागे मैया मोला तोर मया दुलार वो, कि बड़ निक लागे मैया मोला तोर मया दुलार वो, चंपा चमेली अउ दूध मोंगरा के साजे हस 16 सिंगार वो, साजे हस 16 सिंगार वो, साजे हस 16 सिंगार वो। कि जिसने भी मांगा है मैया को, कि जिसने भी मांगा है मैया को, उनकी झोली भर गई और बिगड़ी हुई थी जिंदगी जो पल भर में संवर गई, जो पल भर में संवर गई, जो पल भर में संवर गई। चलो आयोजक परिवार ले निवेदन और संगे संग फुलवारी टांडा के तमाम कलाकार साथियों से मैं आग्रह करता हूं, एक साथ आ जाएं और इस पावन मंच से ससम्मान विदाई प्राप्त करेंगे। चलिए, निवेदन है, आइए। और छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक रिकॉर्डिंग संस्था के आगामी प्रस्तुति, मतलब आज 28/9/2025, पावन ग्राम जुगदेही सिलौटी में आज रंगारंग कार्यक्रम के प्रस्तुति हमर होय बर जाही। और संगे संग दिनांक 29/9/2025 जेकर प्रस्तुति कोहका भिलाई में होही और संगे संग अवइया 30 तारीख के हमर फुलवारी टांडा परिवार के प्रस्तुति ग्राम आगेसरा सनौद में होही और अवइया 1 तारीख के हमर फुलवारी टांडा परिवार के प्रस्तुति ग्राम खुरसुल दुर्ग में होही और अवइया 2 तारीख के फुलवारी टांडा परिवार के प्रस्तुति हमर पास के गांव ग्राम सुर्रा में होही और अवइया 4 तारीख के हमर फुलवारी टांडा परिवार के प्रस्तुति पावन ग्राम खोरदो गुरूर में होही और अवइया 5 तारीख के प्रस्तुति हमर पास के गांव पावन ग्राम रमतरा गुरूर। अइसने लगातार प्रस्तुति के सिलसिला हमर फुलवारी टांडा परिवार के जेन अनुपम प्रस्तुति हे छत्तीसगढ़ में, विविध संस्कृति ला लेके एक नया आयाम देवत, पावन गांव दमोरा के नाम ला रोशन करत एक अलग प्रस्तुति के संग जोड़े के प्रयास करथे। तो आवन आयोजक परिवार ला मोर विशेष निवेदन हे, एक साथ हमर तमाम कलाकार साथी मन ला ए पावन मंच ले विदाई प्रदान करहू और एक बार सब ला बहुत बहुत धन्यवाद देवत आज के कार्यक्रम में इही में समाप्त के घोषणा करत हों। और जेन आशा और विश्वास के साथ आयोजक परिवार हमला ये मंच समर्पित करे रहिस, वही भाव के साथ आयोजक परिवार ला ये मंच पुनः सादर सादर समर्पित हे। प्रेम से बोलो दुर्गा मैया की, प्रेम से बोलो गांव के शीतला दाई की, प्रेम से बोलो गांव के समस्त देवी देवता की, प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की। टुकुर टुकुर मत देखो, जय बोलो एक घांव। प्रेम से बोलो दुर्गा मैया की। चलिए। हाँ, समस्त आयोजक भाइयों से निवेदन, आप मंच पर आकर कृपया विदाई करेंगे। साथ में हीरा यादव जी, आप भी आएंगे। जिस तरह हमारे प्रिय बंधुओं ने हमारी मोहक प्रस्तुति से समस्त समाज, दर्शक दीर्घा का मन मोह लिया। आइएगा, आप सभी सादर, जिस आदर सत्कार से हम मंच पर इन्हें सुशोभित किए थे, उसी आदर भाव से सादर विदाई। नित नव फूल खिले, नई बहार मिले, नित नव फूल खिले, नई बहार मिले। आप जहाँ भी जाओ मेरे बंधुवर, आपको माता रानी की कृपा से महफिल का भरपूर प्यार मिले, भरपूर प्यार मिले। इसी आदर भावना के साथ सादर नए मिलन की, आगामी वर्ष में मिलन की आस लिए आपको सादर विदाई। हाँ, हमारे बीच हमारी बहनें एक दो जने हैं। ओमलता एवं उनकी गीता, भावना, आप दोनों, तीनों, चारों बहनें एक साथ आइएगा और हमारे बीच बहनें हैं, उनकी सादर विदाई के लिए आप आइएगा। समस्त मंच को आपने बहुत ही जबरदस्त प्रस्तुति देकर सभी का, दर्शक गृह का मन मोह लिया। ऐसे ही कार्यक्रम की आपसे उम्मीद थी, जो आपने पूर्ण रूप से निभाई। आगामी वर्ष में हम आपसे मिलन की आस लिए हुए सादर आपको विदाई प्रदान कर रहे हैं।